ದಶಕೋಟಿ ರಾಮತಾರಕ ಜಪಯಜ್ಞದ ಕ್ರಮ ಮೊದಲಿಗೆ ಕೈಕಾಲು ಶುಚಿ ಮಾಡಿಕೊಂಡು ಶುದ್ಧವಾದ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಕುಳಿತು ಮೂರು ಬಾರಿ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷನ ಸ್ಮರಣೆ ಶ್ರೀ ನಮಃ ಶ್ರೀ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷಾಯ ನಮಃ ಶ್ರೀ ಪುಂಡರೀಕಾಕ್ಷಾಯ ನಮಃ ಎರಡು ಕೈಗಳನ್ನು ಮುಗಿದುಕೊಂಡು श्रीगुरुभ्यो नमः श्रीगणपतये नमः श्रीसीतारामचन्द्राय नमः श्रीहनुमते नमः श्रीकुलदेवताभ्यो नमः श्रीग्रामदेवताभ्यो नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः नमः सङ्कल्प अस्मिन् शुभदिने मम सहकुटुम्बकस्य समस्तदुरितभयनिवारणार्थम् अतिशयक्षेमसिद्ध्यर्थं समस्तभारतदेशस्य शान्तिशुभिक्षा समृद्धिप्राप्तिसहित लोकक्षेमार्थं भगवतः श्रीरामचन्द्रस्य पूर्णानुग्रहसिद्ध्यर्थं यथाशक्ति शक्ति श्रीरामतारकमन्त्रजपम् अहम् करिष्ये ध्यान आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदा लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः आपत्तु परिहरि सर्वसम्पत्तुीव ಲೋಕಾಭಿರಾಮನಾದ ಶ್ರೀರಾಮನನ್ನು ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ನೆನೆದು ನಮಿಸುವೆನು ಎಲ್ಲರಿಗೂ ಭದ್ರವನ್ನುಂಟು ಮಾಡುವ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ಸಂಪತ್ತಿನ ಸೆಲೆ ರಘುಕುಲದ ಒಡೆಯನಾಗಿ ಸೀತೆಯ ಪತಿಯಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಭಾಗ್ಯದೇವತೆಯಾದ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ನಮ್ಮ ಹೃದಯದಲ್ಲಿ ನೆಲೆಸಿದ್ದಾನೆ ಅವನಿಗೆ ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ನಮನಗಳು ಎಂದು ಚಿಂತಿಸಿ ಮುಂದೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಮೂರು ಹೊತ್ತಿನಲ್ಲಿ ಅಥವಾ ಒಂದೇ ಬಾರಿಗೆ ಕನಿಷ್ಠ ಐನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಜಪಿಸುವುದು ಅನುಕೂಲಕರ ವಿಭಾಗ ಮಾಡಿದರೆ ಅದನ್ನು ಒಟ್ಟು ಐನೂರಕ್ಕೆ ಜೋಡಿಸಿ ವಿಭಾಗ ಮಾಡಿದರೆ ಉತ್ತಮ श्रीराम जय राम जय जय राम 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 कोन कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा अनुसृतस्वभावः करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि अनेन मया कृतेन यथाशक्ति श्रीरामतारकमन्त्रजपेन भगवान् अयोध्याधिपतिः श्रीरामचन्द्रः प्रियतां श्रीकृष्णार्पितमस्तु सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि धर्मस्य विजयो भूयात् अधर्मस्य पराभवः सद्भावना प्राणभृतां भूयाद्विश्वस्य मङ्गलम्